हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। विधानसभा के मानसून सत्र के तीसरा दिन धान खरीदी के एवज म करे गए भुगतान के मुद्दा म रहिस गरम। पक्ष अउ विपक्ष के सदस्य के बीच होइस तीखा नोकझोंक। सत्ता पक्ष के जवाब से असंतुष्ट विपक्ष करिस वॉकआउट। विधानसभा म विधायक मन के वेतन अउ भत्ता म करे गइस बढ़ोतरी। पहिली मिलत रहिस 95,000 प्रति माह, अब बढ़ोतरी कर 1,60,000 मिलही प्रति माह। विधायक मन के चिकित्सा अउ टेलीफोन भत्ता म भी 5-5 हजार के वृद्धि। निर्वाचन क्षेत्र के भत्ता म भी 25-25 हजार के करे गइस बढ़ोतरी। शिक्षक अउ कर्मचारी के मुद्दा म सदन रहिस गरम। विपक्ष ह शून्यकाल म उठाइस डीए 22 प्रतिशत करे के मुद्दा। मनरेगा अउ पंचायत कर्मी के वेतन विसंगति के मुद्दा म भी सदन रहिस गरम। विपक्ष ह काम रोको प्रस्ताव के करिस मांग। मांग खारिज होए म सदन म हंगामा, सदन स्थगित। सदन के कार्रवाई 10 मिनट बर करे गए रहिस स्थगित। ईडी के विरोध प्रदर्शन के दौरान सीएम बघेल ह पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ऊपर निशाना साधत हुए लगाए रहिस कई आरोप, जेकर पलटवार करत पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह चुनौती देवत कहिस के अगस्ता से लेके चिट फंड सहित कोनो भी मामला म ओकर खिलाफ 1 रुपया के गड़बड़ी के भी प्रमाण आघू आही त सार्वजनिक जीवन से संन्यास लेहे के कहिस बात। कोरिया जिला के मनेंद्रगढ़ म एक नाबालिग के अपहरण कर सामूहिक दुष्कर्म करे के मामला आहे आघू। आरोपी मन नाबालिग के अपहरण कर कार म करे रहिन गैंगरेप। मामला म एक नाबालिग समेत तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। कांग्रेस सरकार म किसान ल समय म खाद नइ मिले म भाजपा किसान मोर्चा ह करिस हल्ला बोल प्रदर्शन। प्रदेश के किसान अउ भाजपा नेता करिस प्रदेश व्यापी आंदोलन। रायपुर के दतरेंगा स्थित सहकारी समिति संस्था के बाहिर किसान अउ बीजेपी नेता मन दिहिन धरना। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई ह कक्षा 12वीं के रिजल्ट करिस जारी। 12वीं म लड़की मन मारिस बाजी। रायपुर के रहइया केपीएस के छात्रा सांभवी शर्मा ह 99 प्रतिशत अंक ले करिस टॉप। उहें, केपीएस के ही पाखी दुबे ह 98.6 प्रतिशत अंक के संग प्रदेश म आइस दूसर स्थान। कवर्धा के डेंगू जाम गांव म तालाब म नहाए गए दू सग भाई के डूबे ले होइस मौत। रामा बैगा छोटे भाई फूल सिंह बैगा के होइस मौत। घटना स्थल म मौजूद रामा के पत्नी ह लोगन ल बताइस, पुलिस अउ गोताखोर के टीम दुनों युवक के शव तालाब ले बाहिर निकाल भेजिस पोस्टमार्टम बर। अउ अवइया 24 घंटा म मौसम विभाग के मुताबिक धमतरी, गरियाबंद, कांकेर, कोंडागांव, नारायणपुर, बस्तर, बीजापुर, दंतेवाड़ा म भारी से अति भारी बारिश होए के जताए गए हे संभावना। उहें, दुर्ग, बालोद, बेमेतरा, कबीरधाम, राजनांदगांव, रायपुर, बलौदाबाजार, बिलासपुर म भारी बारिश अउ वज्रपात होए के देहे गए हे चेतावनी।